जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। एन कुँड़ुख़ एजुकेशनल चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना सेट नंबर 3 एरोत, इया 35 गो क्वेश्चन रई, तो नाम इदिन इन्ना टूड़आ बचओत, टूड़ओत बचओत। तो लगे ओरे नन्दन, नीम भी मनु धोख ननके और इदिगही उतारा चिआ गे चिहुट ननके। तो पहला नंबर क्वेश्चन एरदत, कुँड़ुख़ की अनगुंज पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? ऑप्शन रई 2005, 1905, 2006, 2011। तो पहला नंबर गही उतारा रई 2005। दूसरा नंबर, कुँड़ुख़ कत्थाइन एका ईस्वी चान नू बीड़रा? तो दूसरा नंबर ऑप्शन रई 2006, 2007, 2005 और 2008। तो दूसरा नंबर गही उतारा रई ग, 2005। तीसरा नंबर, कुँड़ुख़ कत्थाइन पुथी ने टूड़की रई? महावीर उराँव एवं चौठी उराँवस, महली लिबना तिर्की, उपेंद्र नारायण उराँव, सोमरा नायगस एवं मथुरा महतोस। तो तीसरा नंबर गही उतारा रई क, महावीर उराँव एवं चौठी उराँव। चौथा नंबर, इन्नेलता पुथी गही टूड़ुस ने हिके तेंगा। तो चौथा नंबर गही ऑप्शन रई बिहारी लकड़ा, नारायण उराँव, इग्नेस कुजूर, जीतू उराँव। तो चौथा नंबर गही उतारा मनो कालो ग, इग्नेस कुजूर। पाँचवा नंबर सवाल रई, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्दरा तली, पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्दरा तली। तो पाँचवा नंबर ऑप्शन रई, उपन्यास हिके, धर्म ग्रंथ हिके, नाटक हिके, खीरी हिके। तो पाँचवा नंबर गही उतारा रई उपन्यास हिके। छठा नंबर, भारतीय आदिवासी और संस्कृति नेखा टूड़का हिके। तो ऑप्शन रई बिहारी लकड़ा, ख, एस लकड़ा, ग, बिहारी उराँव, घ, इनमें से कोई नहीं। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो, भारतीय आदिवासी, छठा नंबर गही उतारा मनो कालो। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो क, बिहारी लकड़ा। लगे ओरे नन्दन आगे सातवाँ नंबर, भारतीय संस्कृति और आदिवासी पुथी गही टूड़ुस ने हिकदस। तो क नू रई बिहारी लकड़ा, ख नू महेश भगत, ग नू सोमरा तिर्की, घ नू रमेश भगत। तो सातवाँ नंबर गही उतारा मनो कालो क, बिहारी लकड़ा। तो इसन सातवाँ नंबर गही सवाल रई, भारतीय संस्कृति और आदिवासी पुथी गही टूड़ुस ने हिकदस। तो बिहारी लकड़ा, महेश भगत, सोमरा तिर्की, रमेश भगत। तो ई सातवाँ नंबर गही भी उतारा मनो कालो क, बिहारी लकड़ा। आठवाँ नंबर, कुँड़ुख़ ग्रंथ नेखा टूड़का हिके। तो आठवाँ नंबर गही ऑप्शन रई फाल्विनुस मिंज और ख नू रई फ ए खाखा, ग नू रई फ ए उराँव और घ नू रई फ बी बाखला। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो क, फाल्विनुस मिंज। लगे आगे ओरे नन्दन नौवाँ नंबर, हिंदी भाषा और कुँड़ुख़ भाषा क्रियाओं का प्रकरणात्मक अध्ययन नेखा टूड़का हिकी। तो 9 नंबर ऑप्शन रई महेश भगत, ख हरि उराँव, ग जगन्नाथ भगत, घ हरिचरण उराँव, हरिचरण भगत। तो 9 नंबर गही उतारा मनो कालो ख, हरि उराँव। 10वाँ नंबर, खीरी झुम्पा नेखा टूड़का हिके। ऑप्शन रई विमल टोप्पो, ख विमल उराँव, ग विमल लकड़ा, घ विमल कच्छप। तो 10 नंबर गही उतारा मनो कालो क, विमल टोप्पो। 11 नंबर, बिहारी लकड़स गे एका चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा। ऑप्शन रई 2004, 2008, 2006, 2001। तो 11 नंबर गही उतारा मनो कालो क, 2004। 12 नंबर, कुँड़ुख़र अद्दी पद्दन एन्देर बानर? तो ऑप्शन रई क, खुट कट्टी, ख, मझी हस, ग, भुइँहरी, घ, सात पट्टी। तो 12 नंबर गही उतारा मनो कालो ग, भुइँहरी बानर। 13, पद्दा बेल बानर, मतलब पद्दा बेलासिन नाम एन्देर बअदत? तो ऑप्शन रई क, नैगासिन, ख, महतोसिन, ग, कोटवारसिन, घ, भंडारासिन। मतलब नाम 13 नंबर पद्दा बेल नेकन बअदत? तो इदी गही उतारा मनो कालो 13 नंबर गही ख, महतोसिन। 14 नंबर, मुंडमा जतरा एका प्रखंड नू लग्गी? ऑप्शन रई मांडर, ख, चान्हो, ग, बेड़ो, घ, रातू। तो 14 नंबर गही उतारा मनो कालो क, मांडर, मांडर नू लग्गी। 15 नंबर, सिलागामी पद्दा एका प्रखंड नू मनी? तो ऑप्शन रई मांडर, ख, चान्हो, ग, बेड़ो, घ, लपुंग। तो 15 नंबर गही उतारा मनो कालो ख, चान्हो। 16 नंबर, पद्दा पंच गही बेल मंदस। ऑप्शन रई क नू नैगस, ख, बेल, ग, महतोस, घ, भंडारिस। तो 16 नंबर गही उतारा मनो कालो ग, महतोस। 17 नंबर, अल्बर्ट एक्का स्टेडियम एकसन रई? ऑप्शन रई क नू राँची, ख नू लोहरदगा, ग नू गुमला, घ नू पलामू। तो 17 नंबर गही उतारा मनो कालो ग, गुमला। अल्बर्ट एक्का स्टेडियम गुमला नू रई। लगे आगे एरदन 18 नंबर, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली? ऑप्शन रई टुडू पूँप, ख, नौर पूँप, ग, मुरका पूँप, घ, मनी पूँप। तो 18 नंबर गही उतारा मनो कालो ग, मुरका पूँप। 19 नंबर, जतरा भक्तस एका चान नू मुंजरस? ऑप्शन रई क, 29 अक्टूबर 1924, ख, 26 दिसंबर 1924, ग, 29 नवंबर 1924, घ, 30 जनवरी 1924। तो 19 नंबर गही उतारा मनो कालो ग, 29 नवंबर 1924। 20, जतरा भक्तस गही एका पद्दा तली? ऑप्शन रई क, बिसुनपुर, ख, चिंगरी नवा टोली, ग, घाघरा, घ, वनारी। तो 20 नंबर गही उतारा मनो कालो ख, चिंगरी नवा टोला। 21 नंबर, कार्तिक उराँवस गही पद्दा गही नामे तेंगा। तो ऑप्शन रई करौंदा लिट्टा टोला, सिसई, ग, गुमला, घ, सिलागामी। तो 21 नंबर गही उतारा मनो कालो, नीम भी तुक्का लगवा। 21 नंबर गही उतारा मनो कालो क, करौंदा लिट्टा टोला। 22 नंबर, कार्तिक उराँवस गही कुन्दरका उल्ला तली। ऑप्शन रई क, 29 दिसंबर 1924, ख, 29 नवंबर 1924, ग, 29 अक्टूबर 1924, घ, 29 जनवरी 1924। तो 22 नंबर गही उतारा मनो कालो ख, 29 नवंबर 1924। आगे एरदत 23 नंबर, कार्तिक उराँवस गही मुंजुरका चान तली। ऑप्शन रई 8 नवंबर 1981, 8 दिसंबर 1980, 8 सितंबर 1981, 8 दिसंबर 1981। तो 23 नंबर गही उतारा मनो कालो घ, ईद मंजा 8 दिसंबर 1981। 24 नंबर, कुँड़ुख़र गही ख़द्दी एका चंदो नू मनी। तो ऑप्शन रई क, भादो एकादमी नू, ख, जेठे चंदो, ग, चैत चंदो, घ, माघे चंदो। तो 24 नंबर गही उतारा मनो कालो ग, चैत चंदो। 25 नंबर, वीर बुधु भगतस गही कुन्दुरका उल्ला तली। क नंबर ऑप्शन रई 17 फरवरी 1792, ख, 17 जनवरी 1992, ग, 8 फरवरी 1832, घ, 5 फरवरी 1932। तो 25 नंबर गही उतारा मनो कालो क, 17 फरवरी 1792। 26 नंबर, बीर बुधु भगतस गही मुंजरका उल्ला तली। ऑप्शन क 2 मार्च 1832, ख 29 फरवरी 1832, ग 14 फरवरी 1832, घ 13 फरवरी 1832। तो 26 नंबर गही उतारा मनो कालो घ 13 फरवरी 1832। 27 नंबर, बीर बुधु भगतस गही पद्दा गही नामे तेंगा। तो बीर बुधु भगतस गही पद्दा नामे एन्दर तगड़ी। क नंबर ऑप्शन रई मुड़मा, ख टिक्कू, ग सिलागामी, घ कुड़ू। तो 27 नंबर गही उतारा मनो कालो ग सिलागामी, आसी गही हने बीर बुधु भगतस गही पद्दा तली। तो आगे ओरे नंदर 28 नंबर, राँची विश्वविद्यालय नू एवंदा जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा बचतारई। तो क नंबर ऑप्शन रई अख, ख नभ, ग दोय, घ दोय एंड़। तो 28 नंबर गही उतारा मनो कालो ख नभ। 29 नंबर, जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा एका चान्ती बचना ओरे मंजा। तो इसन ऑप्शन रई क 1970, ख 1960, ग 1980, घ 1985। तो 29 नंबर गही उतारा मनो कालो ग 1980। 30, झारखंड राजी नू एवंदा जनजातीय रअनर। तो क नू रई 30, ख नू 31, ग नू 32, घ नू 33। तो 30 नंबर गही उतारा मनो कालो ग या 32 जनजातीय रअनर। 31 नंबर, इस्ते कुना अब संज्ञा गही सवाल रई। तो 31 नंबर गही सवाल बचआ लगदन, गंगा एका पिंजका हिके तेंगा। तो इदी ऑप्शन रई मनगुन पिंजका यानी भाववाचक संज्ञा, दरब पिंजका यानी द्रव्यवाचक संज्ञा, गोट पिंजका यानी समूहवाचक संज्ञा, घ नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा। तो 31 नंबर गही उतारा मनो कालो नामे पिंजका यानी व्यक्तिवाचक संज्ञा हिके, गंगा व्यक्तिवाचक संज्ञा हिके। 32 नंबर, फांसी टुंगरी एका पिंजका हिकी तेंगा। क नू ऑप्शन रई मनगुन पिंजका, ख नू दरब पिंजका, ग नू गोट पिंजका, घ नू नामे पिंजका। तो 32 नंबर गही उतारा मनो कालो घ नामे पिंजका। 33 नंबर, एकस आनुम एका उइजी पिंजका तली तेंगा। तो क नंबर ऑप्शन रई जेत अमैजी पिंजका, ख टिपिल अइजी पिंजका, ग नता अनुजी पिंजका, घ मेन्ता उइजी पिंजका। तो 33 नंबर गही उतारा मनो कालो क जेतअम उइजी पिंजका। 34 नंबर, नेकइम एका उइजी पिंजका तली तेंगा। तो इया ऑप्शन रई जेतअम उइजी पिंजका, ख टिपिल उइजी पिंजका, ग नता उइजी पिंजका, घ मेन्ता उइजी पिंजका। तो ईद एका उइजी पिंजका हकी, उइजी पिंजका हकी, अदिन नीम हन्नी नू कमेंट नू चिके उतारा। और 35 नंबर गही भी कमेंट नू चिके। एक बार एन बचआ चा लगदन, एकअम एका उइजी पिंजका हिकी तेंगा। क नंबर ऑप्शन रई जेतअम उइजी पिंजका, ख टिपिल उइजी पिंजका, ग नता उइजी पिंजका, घ मेन्ता उइजी पिंजका। तो 35 नंबर गही भी एकदा उतारा मनो, अदिन नीम कमेंट नू चिके, निम्है कमेंट गही एंगा इंतजार रओ। और इदिन बढ़िया से अख़आ गे एक दो बार वीडियो नू एरके ले होके और कॉपी नू भी नोट ननके ले होके। और एन आगे उल्ला उल्ला वीडियो साथे रओन, इसलिए ई चैनल लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। होरमारिन दव उल्ला।